गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। अर विमला, एक तन्नै चुटकुला सुणाऊं। सुणा। बेबे, ये घणे ऊँट नी लेके आया करैं। अच्छा, अच्छा। और बेबे, एक बहू थी शहर की, देखे कोन्या थे बेचारी नै। हाँ। और वे गामां में आगी। अच्छा। और पूरी लार आवै ऊँटां की। अच्छा। और वे, हाँ, आवेंगे, कदी बाज आवैं। अच्छा। पहले बेबे खाली खेत पड़े रहा, हाँ, आ जाया करते, गल की गल बुआ हो गया। और तो वा खेत में गई, बेबे ले गया वो खेत में, ले चल दिखा ले। तो वे वो आवैं गोरे गोर लार। हाँ। न्यू बोली, "यू के है?" हाँ। न्यू बोल्या, "रेल है, रेल।" अच्छा। हाँ। न्यू बोली, "अच्छा।" तो बेबे उनमें एक ऊँट था, हाँ। वो लाग्या बेबे टाडण करण। हाँ। न्यू बोली, "यू के हो गया, के करे है?" हाँ। न्यू बोल्या, "रेल होरण देवै है।" अच्छा। बोले, "अच्छा।" हाँ। "अच्छा, या रेल न्यू दिया करै होरण?" बोले, "हाँ।" बोले, "वा रेल तो मन्नै देख रखी, या ना देखी थी।" या ना देखी थी। और तो फेर बेबे के करै, एक ऊँट पाछै था, वा लखाई, वो लिंडरे करै। न्यू बोली, "अरे, ये क्या हो रहा है?" हाँ। न्यू बोल्या, "ये बिना टिकट बैठे थे, टीटी आ गया।" अरे तारे बोले, बोला, "टीटी आ रहा है," बोले, हाँ। "ये बिना टिकट बैठे थे," बोला, "चला तारा ही ना।" कसूते चुटकले बणावै, वो से घणे चुटकले बणाइए हैं। अर बेबे, एक जब म्हारा टाइम की बात सै, अच्छा। हम पाणी भरया करदे तो बाल्टी ले जाया करदे, बाल्टी ले जो। हाँ। अर तो उन्हें खैंच के भर के ले आया करदे। हाँ। म्हारे गाम में तो डोल होया करदे। हाँ। डोलां नै, मतलब, एक जणा पड़छे में बड़ जांदा, दो तीन जणे, हाँ, खैंच के ले जांदे दूर तै, फेर भरदे। हाँ। अर जब एक आधी बार कुआं में पड़ जांदी ना जो बाल्टी, हाँ। तो म्हारे गाम में कांडा कह्या करैं। अच्छा। वो जोड़ी का बांध के ना रे, न्यू उलझा पुलझा करै, न्यू, हाँ, काढ ल्यांदा। काढ ल्यांदा। कोई और एक गाम में डलाई कहवैं उस कांडे नै। अच्छा, अच्छा, अच्छा। अर तो बेबे, इब एक राह चालदा था, हाँ। उनका गाम में तो मतलब कहण लाग्या, अक के करै सै, पाणी पीणा था। हाँ। बोल्या, "भाई, ये जो बाल्टी नीचे पड़ गई।" हाँ। अर तो इब उनका गाम में तो बिलाई कहवैं थे। हाँ। वो न्यू बोल्या, "मैं काढ दूंगा, बिलाई ल्या।" अच्छा। अर तो वे तो गाम में आ गया, बोले, हाँ। "किते बिल्ली पा जाएगी, बिल्ली पा जाएगी।" बोले, "के करणा?" बोले, "काम है।" बोले, "म्हारै सै।" वो ले गया। अर वे उसका पुंजड़ का बांध के ना तळा में लटका दी, वो बैठा रूख तळै। हाँ। न्यू बोले, "अरे काढ ली।" हाँ। ने जो बाल्टी। न्यू बोल्या, "म्याऊं म्याऊं करै सै।" बोल्या, "मैं न्यू कहूँ, चाहे म्याऊं कर, चाहे चाऊं कर, बाल्टी तो काढ के ल्याणी है तन्नै जो बाल्टी तो।" काढ के ल्याणी। वो आया, बोल्या, "म्याऊं करै है।" हाँ। बोल्या, "अरे या बिल्ली क्यूं लटकाए दी बावळे?" बोल्या, "तू है का था?" बोल्या, "बिल्ली ल्या।" बिलाई ल्या। बिलाई ल्या। तो बोल्या, "रे थारै के कह्या करैं?" हाँ। बोल्या, "वो नेजू नै काढ्या करैं।" हाँ। बोल्या, "म्हारै तो जो कांडा कह्या करैं उन्नै।" हाँ। अरे वो ए लिया, मर गई बिल्ली बेचारी, हाँ, पुंजड़ का बांध गया, तेरा गजब हो गया। तो वे कुण से गाम में, हाँ। म्हारै तो गाम में कांडा कह्या करैं, अर वो कहते कि बिलाई। अर वे थारै गाम में के कह्या करदे, वा नेजू पड़ जाया करदी, बाल्टी पड़ जाया करदी कुएं में, अर उन्नै काढ्या करदे, तो उसनै के कह्या करैं, कमेंट करके बताइयो वे थारै गाम में के कह्या करदे। अर तो न्यारे न्यारे गामां में न्यारी न्यारी, हाँ, न्यारी न्यारी बात है, हाँ। बात सुणा। सबर गत्ता कह्या करदे, म्हारै टहलुआ कह्या करदे, किते के में कहवैं हैं। हाँ, सब के न्यारी न्यारी हाँ, तो न्यारी न्यारी। अरे बेबे, एक बात बताऊं तेरे ताईं? एक राजा घूमण डगर गया। अच्छा। घूमण डगर गया तो बेबे एक कुहाड़िया ले जावै बण में। हाँ। अर तो उसी सोच्या कि यो बण में के करेगा जी, डर कोन्या लगदा। अच्छा। अब के में जी जानवर आ जा, शेर आ जा, तो भालू भूलू कुछ है। हाँ, कुछ तो। अर तो दिखां यो डरेगा कि नहीं, उसका पाछै पाछै लाग्या रहा। तो वे रूख पर चढ़ गया वो। रूख पर चढ़ गया तो वे राजा दूर खड़्या देखै था। अर वे एक भालू आया भाज्या। हाँ। अर उती देख लिया रूख पर चढ़ रहा है। हाँ। भालू भी रूख पर चढ़ गया। हाँ। अर वे रूख पर चढ़ दे और वो डालियां में आ गया आदमी। अच्छा। वो डाली टूट के ना बेचारा तळे पड़ गया। तळे पड़ गया। और पड़दे ही मर गया। ओहो। और वे भालू तो चल्या गया। हाँ। भालू चल्या गया छोड़ के। हाँ, ना भालू दिखाया भी नहीं उसका ना। अच्छा। हाँ। और वो उसके बाद मर गया। हाँ, और वो पड़ गया, तळे मर गया। और तो वे इब थोड़ी ही दूर एक कुआ था। वो भालू न्यू कुआ पर चढ़ गया। हाँ। उसी देख्या, कुआ पर के करेगा? तो कुआ पर न्यू न्यू लखा के वो भालू लड़की बन गई। अच्छा। भालू की लड़की बन गई। हाँ। अर तो सोच्या के हो, या तो किमे और माया सै। हाँ। या तो लड़की बन गई के सुथरी। हाँ। अर तो वे दो भाई काम करण जाया करदे। अच्छा। अर बेबे वो उड़ै का आया करदे, जाया करदे, पाणी पी लिया करदे कुएं पे। वा बैठी पाई, तो वो बोल्या, "जी कौण हो?" न्यू बोली, "मैं तो बिना माँ बापां की बेटी सूं, दुखिया सूं। बहुत दुखिया सूं।" हाँ। न्यू बोल्या के फेर इब कित जाओगी? न्यू बोली, किते राह नहीं जाण नै। हाँ। बोल्या, मैं तो न्यू तलाश करूँ हूँ, किसे गेल्या शादी करवा लूँ, हाँ, अर मेरा घर बन ज्यागा, अर भाई मतलब अपना टिकड़ा खा लूँगी छक्के। हाँ। तो वो बोले, देख, हम दोनों भाई नै ब्याह रखे, हाँ, जै तू करवाणा चाहो तो देख ले कुणसा पसंद है। अच्छा। वा बोली, मेरे तो दोनों पसंद हो। हाँ। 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 न्यू बोल्या, दोनों तो पसंद, हाँ, पर एक नै चुण, कुणसे नै चुणेगी? कुणसे नै चुणेगी? तो बोल्या बड्डा, बोल्या, बड्डा तो मैं हूँ, मन्नै चुण ले। वो न्यू बोल्या, भाई, पहले तो मन्नै कह्या था, ब्याह करवा ले तो हम कुंवारे हाँ। हाँ। तो न्यू बोल्या, फिर के होया, कह्या तो था, बड्डा तो मैं हूँ, हक तो मेरा सै। हाँ। फिर वो न्यू बोल्या, तू ना बोल, इससे ये आपे चुण लेगी आपां नै, हाँ, कुणसा ही चुणो। हाँ। वा बोली, देख, मेरे ऊपर छोड़ दिया ना, तो मैं फैसला करूँगी, वो मानना पड़ेगा। हाँ। बोले, मान जावांगे। बोले, जुणसा तगड़ा होगा ना, बलवान होगा, उस गेल कराऊंगी, दोनों लड़ ले, बोलियो। हाँ। तो वे थोड़ी हाण तो उनकी मार पिटाई हुई, होळम होळा हुई। हाँ। फिर बात आगी बेबे घणी कसूती अड़गी, हाँ, अड़गी। मारण पड़ गए। वो तलवार ले रहे थे, दोनों ने तलवार काढ ली। अच्छा। अर बेबे उस न्यू करके मारी, उस छोटे नै तो उसकै पेट में गों दी। हाँ। पेट में गोंदे वो पड़दा पड़दा भाई कै मार गया नाड़ पे। नाड़ पे। वो दोनों मर गए। दोनों मर गए तो, हाँ, तो बेबे दोनों मर गए तो इब राजा देखै खड़्या खड़्या, अक रै अतरा गजब हो ज्या तेरा। ये तो और एक में सौदा सै, दे दोनों का करवा दिया काम। हाँ। तो बेबे फेर चाल दी वा, वो थोड़ा पाछै वो भी चाल दिया राजा। तो वे जमना के किनारे आगी। अच्छा। जमना के किनारे आगी तो एक कश्ती जावै थी, काली नाग बण के अंदर भाजी गई। हाँ। अर उसकै मैं न्यू चढ़ण लागी, वे कान्ना हो गए सारे आदमी, अर वा कश्ती डूब गई, पड़ गई। तो बेबे एक आधा तो तैर के लिकड़ गया अर बाकी उसमें डूब गए। डूब गए। अर फिर परले कान्ना जाके नै अर पंडित का भेष बणा लिया। हाँ। तो बेबे वो राजा पळ पळ के जाके घोड़ा पे, हाँ, अर बेबे उसकै धोरै गया, अक इब तो इतनी बूझ तू कौन है? हाँ। वो बोल्या, पंडित जी, बोल्या, राम राम। हाँ। बोल्या, राम राम। हाँ। बोल्या, बैठ जाओ आड़ै। बोल्या, के करेगा, अपणा काम करै। अच्छा। न्यू बोल्या, ना, मन्नै बात बूझणी सै। हाँ। बोल्या, के बूझेगा? बोल्या, तू जाओ ना, बोल्या, अपणा घरां। अच्छा। बोल्या, उड़ै वो राजा मरेगा आज। अच्छा। बोल्या, राजा मरेगा आज? हाँ। अक हाँ। हाँ। अक राजा क्यों मरेगा? बोल्या, मरेगा, टेम आ रह्या अगले का। हाँ। बोल्या, वो राजा तो मैं सूं इसका। हाँ। न्यू बोल्या, जो गद्दी पे पावैगा, वो मरेगा, गद्दी पे कुण है? हाँ। बोल्या, मेरा भाई बैठ्या है। हाँ। बोल्या, फिर भाई मरेगा भी। हाँ। वो तो गद्दी पे बैठ्या है आज, वो ही आओगा, वो ही मरेगा। तो गद्दी पे बैठ्या है, उसका टेम है। तो उती सोच्या के वो बोल्या, अक फिर मेरा भाई मर गया होगा? बोल्या, हाँ, मरेगा, मर लिया। तो फिर वो बोल्या, भगीरथ राजा था वो। वो बोल्या के भगीरथ राजा हूँ मैं इस नगरी का। न्यू बोल्या, मेरा भाई मर गया, तो फिर मेरी मौत रे? न्यू बोली, तेरी मौत एक साल पाछै सूली टूटेगा। न्यू बोल्या, चाळे की बात सै। मैं राजा अर मैं सूली टूटूंगा। हाँ। न्यू बोली, बस ऊपर का जो हुक्म है, वो ही चलेगा। अक अच्छा, अक हाँ। बोल्या, एक बात बता तू। हाँ। मैं तेरे गेल्या जब तै लाग रह्या सूं, जब तू रीछ बण के रूख पर चढ़ी। बोल्या, क्यां तै चढ़ी थी? न्यू बोली के वो है ना, मतलब, पेड़ पर तै गिरणा था। पेड़ पर तै लिख राखी थी उसकी, वो कोनी पड़ा रै, वो डरदा पड़्या। अर बोल्या, फिर वो दोनों भाई लड़ने में मरे रै। हाँ। उनकी दोनों भाइयां के आपस में लिख राखी, उसकी उसकै हाथ, उसकी उसकै हाथ। हाँ। तो फिर मन्नै वो लड़वाणी, बोल्या, फिर वो मर गए, वो भी लिख राखी कुआ धोरै उनकी। हाँ, जो लिखी हुई ना, कोई नहीं। हाँ, तो फिर बोल्या, इब उसकी लिख राखी थी, बोल्या, बस इन इतने जण्यां की उसमें जल में। हाँ। फिर मन्नै नाग बण के नुआ कश्ती मूधी मारणी पड़ गई, जल में डुबोणे पड़ गए। हाँ। बोल्या, बाकी लिकड़ गए, बोल्या, उनकी उम्र रह रही है। हाँ। अक अच्छा, हाँ। अर तो बोल्या, फिर मैं कद मरूंगा? बोल्या, साल भर में। चिंता होगी राजा नै, घणी चिंता होगी। सारे सभा कट्ठी कर ली, उड़े बता दी, भाई न्यू न्यू फेटी, मन्ने न्यू न्यू बनी, मेरी मौत न्यू लिख रखी सै। अब फिर वो आया गद्दी पर, मरया पाया? हाँ भाई, मरया पाया, दाग दिया। हाँ। भाई, मरया पाया। अर तो फिर वो बोल्या के, बोल्या, भाई न्यू न्यू बनी, अर ये तो बोल्या, मेरा तो साल भर रह गया भाई, मैं भी जाऊंगा, अपनी सारी नगरी बुला ली, हाँ। सारी बात बता दी। बोल्या, थम सलाह दो आपस में। बोल्या, राजा, मेरी तो सलाह या सै, उजीर बोल्या, अक अपनी नगरी में एक भी कील सुई ना रहण दे, सब बाहर काढ़ो, खंदा दो। हाँ, क्या अरे बोल्या, फिर सुई टूटे कोन्या। अक हाँ, या बात तो है बेबे, सब कढ़वा दिए, किसे को घरां नहीं रहनी चाहिए। तो फिर बोल्या बेबे, वो बोल्या, मैं तो लिकड़ के जाऊँ भाई इस नगरी में, तो सोली कुकर टूटूंगा। उती भेष बना लिया उसका, मंगता का। उस राजा ने मंगता का भेष बना के लिकड़ गया। अच्छा। किते ओट सी में बैठ जा जाके, हाँ। और ठीक रहेगा। हाँ। तो वे एक दर्जी लत्ते सीमा था, उती सोच्या, अक ये तो नून चलेगा, तो इनकी कूण में बैठ जा, आज तेरा दिन आ रहा है, तड़के तेरा दिन सै, तू आड़े बच जाएगा। अच्छा। और तो वे वो जिसा बैठा ना, उती दर्जी ने देख गया, वो उती पकड़ के ले, बोले, म्हारा चोरी करा था, यू म्हारा बड़ गया। हाँ। और वे उनका पहचान में नहीं आया अक यू राजा है। अच्छा। हैं, उसका बेटा बैठा था राज पे, वो बोला, राजा, एक भिखारी है, और बोला, दर्जी का चोरी करा था। अच्छा। वो बिना देखे नहीं, बोला, तू सूली तोड़ दो। हाँ। और तो बेबे वो सूली, वो सुई उनके थी, सूली। बोला, ओहो, तोड़न लगे जब, बोला, तो राजा सै। हाँ। बोला, फिर न्यू ज्ञान करो, इसका, वो मालिक की भी सज जाएगी, इसका ना कच्चा सूत लियाओ और उसकी फांसी बना दो, उस पर तोड़ो इसकी। उस पर तोड़ो। बोले, टूट जाएगा धागा, बच जाएगा ये। बच जाएगा। तो वे वो धागा जिसा घाल्या ने, और वे तो टूट्या ही कोनो, तो मैं करने लिकड़ गया। बोले, देख ले, जब टाइम आवन, कच्चा धागा भी मार दे है। और तो ईब न्यू बोले, अक बोले, भाई न्यू कह दे हैं, अक भाग में लिख रखी सै। भाग तो लिख दिया भाई, भाग तो बन के आ गया, भाई गर्भ तो पहले ही भाग बन लिया। और भाई क्यों किसी की गर्भ में भी तो लिखते हैं, गर्भ में ही मर गया है। तो वो पहले लिखी है, तो मतलब गर्भ में लिखे, मरया। बोले, फिर पैदा हुआ है ना, जब वो न्यू कहा है कि भाई तू कर्म बना ले अच्छे, जे अच्छे कर्म करेगा ना, और तो भाई तेरा भाग है ना, थोड़ा बदल जाएगा। हाँ, बदल जाएगा। हाँ, जो बुरी लिख रखी है ना भाग में, हाँ। और तो कर्म अच्छे करेगा तो, और जो तेरा भाग अच्छा लिख रखा है, तने कर दी बुरी, हाँ। कर्म बुरे कर दिए, और तो अच्छे कर्म भी, अच्छा भाग भी तेरा बुरा हो जाएगा। तो भाई ये इसमें देवे हैं, शिक्षा देवे थे वह, अगर भाई अच्छे कर्म कर लो, ये भी माणस जन्म में कर सके है, सब अरे हाँ, हाँ, यो माणस जन्म दिया है कि भाई, मतलब, इसे में कर सके जो कुछ, और इसे में पिछले कर्म काट सके है, और इसे में फिर अगले तैयार भी कर सके है। बुरे कर्म करके ना आगे तैयार कर दे है। हाँ, खोटे न्यू मालिक कोई मार दिया तो आगे मरने तैयार हो ले। बकरे काटे हैं, करा के। हाँ, तो न्यू मान ले, ये कितने, मतलब, स्त्री, पराए मर्द, ये सब हाँ, बहुत पाप सै। हाँ, हाँ, तो ये मतलब भक्ति में लाग जा, अच्छे कर्म करने लाग जा, आगे मालिक जानेगा भाई। हाँ, दुख आओगा फिर भी उसने उठण की शक्ति दे, संभाल ले। हाँ, और तो वे राम राम बेबे, भाग और कर्म और गैल चाले सै।